गर्दन जो दरिया। कौन बख्श कंदो साए? कौन बख्शींदो साए? ॿुधाए थो कौन बख्शींदो साए? खामोश! अॻिते हिकिड़ो लफ़्ज़ बि कढियो अथई न, कैंची खणी ज़बान काकड़े खां कटे छॾींदो साए। माठ करे मानी खाई वठो। खेसि मानी। इज़त सां ही मानी खा। कौन खाईंदुसि मानी? वडेरे जे टुकरनि ते पलचण वारा याद रखजांइ, ही मिठल तुझो मौत आ मौत। हाणे तुंहिंजी ज़िंदगी असांजे हथ में आहे। माठ करे वेही मानी खा, वधीक कोन न कर। चङो मां हाणे हलां थो। मानी खाई वठे त अखियूं हथ चङे नमूने सां ॿधी पोइ निकिरजो। तव्हां बेफ़िक्र रहो। लगे थो तुंहिंजो पेट भरजी वियो आहे माई सियाणी। तोखे पैसनि जी ज़रूरत न आहे, तॾहिं त तूं मुंहिंजे कम में हथ नथी विझी। बानो बेगम तो बि त असली मुंहिंजे लाइ पोयों बाहि ॿारे ॾिनी आहे न। अॼु ई त असली वांदी थी आहियां। त पोइ अॼु ई वञी आलम ई नज़ीरा सां मिल ऐं मूंखे हाय न जी वरंदी आणे ॾे, न त पोइ आऊं ॿियो को दर ॾिसां। अलाह कंदो तुंहिंजी न्याणी जो उते ई रिश्तो थींदो, रुगो तकड़ न कर। रिश्तो तॾहिं थींदो न जॾहिं तूं अॻिते विख वधाईंदीअ। बानो बेगम चयो न त मां अॼु ई वञी नज़ीरा जे कननि ते ॻाल्हि उछले थी अचां। रुगो नज़ीरा न, आलम सां मिली अचिजांइ, छो जो मर्ज़ी आलम जी हलंदी। मूंखे हा या न जी वरंदी आणे ॾे, अॾे छॾींदीसीं अॾे। बानो बेगम जेकॾहिं इहा ॻाल्हि आहे न त मां तोखे अॼु ई वरंदी आणे थी ॾियां। बसि तूं रुगो मुंहिंजे लाइ मिठाई घुराए रख, पको सम्झ कम खे। बानो बेगम जो ख़ैर। अदा माई के सतावड़े ते न वठी वेंदे छा? अदा चरियो त न ई थियो। हिननि जे घर वञा त ॾियनि मानीअ में ज़हर। तोसां गॾु मां बि हूंदसि, गॾिजी मानी खाईंदासीं। तो मां त तुंहिंजा फायर बि कक, पर असां पंहिंजे भाउ मां बेज़ार थो रहियूं। तव्हां अजायो शक पिया कयो, अदा वारा अहिड़ा न आहिनि। अहिड़ा न आहिनि, तोप कर तोप। तुंहिंजो संग इन करे ॾिनो अथनि जो असांजे खाधे में ज़हर मिलाए पूरे खानदान खे ॾींदा घुमरी। अमा राणी तूं हिननि जो दिल में न कजाए, हिननि जो ॻाल्हाइण ई हूंदो आहे। मासी मां ईअं कोन पियो चवां, बुज़ुर्गो हिन जो ख्यालु कजांइ, हिनखे मानी तयारु करण जे लाइ न ॾिजांइ, मथां ॾे सभिनि खे घुमरी। मासी ईअं बि थी सघे थो। हाणे हीअ हिन घर जी भाती आहे, ईअं छो कंदी आहे बा? मासी हिन मूंसां कहिड़ी इश्क जी शादी कई आहे, अंदर सड़ियो पियो अथसि अंदर। तूं सभु पाण जहिड़ा न सम्झ, तुंहिंजो अंदर सड़ियल आहे त तूं सम्झी थो। अबा अलाह जो वास्तो अथई छॾेसि, अलाह जो वास्तो अथई छॾेसि, छॾेसि अलाह जो वास्तो अथई। चईसि शादीअ खे ॿियो ॾींहुं थियो आहे, वक़्तु थी वञे। मूं त मज़ाक पे कई। हाँ? तूं साहेड़ी मज़ाक न कंदी कर, घटि तो न भञी छॾिजांइ। मूं तौबा कई, अते तो सां ॻाल्हाईंदासीं। बस हाणे बस, अॾे इहो पिटको ॾियां हिन सटको। बस हाणे बस, हाणे होश न वञाए। राजे कॾहिं मूं होश न वञायो न, हीअ आपे खां निकिरी वेंदी। वञाई दो कुकड़नि जो चोर। अरे रे कंहिंखे तूं? हाँ तोखे नाई जेको हूंदो वो पाण ॾे सम्झंदो। खे ई आहीं तूं पाण खे सम्झी तो भली सम्झू। अरे मां चवां थो त डरे। अरे तूं चल हल
चई छा थो अरे गुरुड़ो कई चारो कर वनी बनी बारे कम कर हल गुरु हल बनी बारे कम कर वनी इला पारो कयो न त रिली अता खां विना छडियो थाए अरे रे तव्हां मूंखे रिलीअ जे तह खां वञाई छो मौत खे खई था तो कुल्हे थी जेकर रिली जे ता का ना वो सवर जे 6 का तो जरूर विनाईंदुस छा कया हिन निभागन एक त वक्त भलो था जो मां हथे खाली दिन खे मिला अरे पंहिंजी सोच पंहिंजी त शादी का पहले बेवा बना छॾियो थाए बेवा न उस्ताद बेवा न रन्नड़ अरे रन्नड़ तॾहिं जॾहिं हिनखे मां मुड़ुस सॼा न हिनखे मां अहिड़ो कुटींदुसि जो बुरको पाए घर में औरतुनि वांगुरु बेवा थी वेही रहंदो अरे रे तू कुटी न हाँ बेवकूफ चरियन में फासी हो सावण तू समझाए छड़ पांचे छोरे के अचायो अची मुंहिंजी गिची में तो पवे अलूका मां भी उनके समझाया तो भाई तू भी उन सां घणी तकड़ न कंदो कर भली अची मुंहिंजी ज़ाल में हथ विझे ऐं मां हुन सां तकड़ न कयां एड़ो नाई सॼो ॾींहुं वते थो मुंहिंजे घर जा चक्कर कटींदो ऐं तूं चवे थो अहिड़ो न आहे समझाए छॾ हिन छोरे खे त मुंहिंजे हथां मरी न पवे अल्लाह भलाई कंदो भाऊ मलूक जॾहिं सावण चयो तो हुनखे सम्झाए वठंदो तव्हां से हाणे नई मिट्री कई आहे ज़रूर हिन जो पासो वठंदे मां पासो कोन थो खणा तूं अजायो के वात हणी मां वात थो हणा शर्म कोन थी सा खान अलूका ने बकवास जे करे त पदर खाईंदो आ न अरे बस मूंखे थो दबाए इहो अकुल तो ॻाल्हाए ईसा ही समझंदो कोन तू खणी न सा केतरी भी गाड़ी हो बस अॻिते हिकिड़ो लफ़्ज़ बि न चइजाए वाह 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 लायूं मचायूं बीठा हुआ बस वांदा आहियूं ईअं ई बीठा आहियूं पर मलूक जो आ मगज़ ख़राब हा तू ॿुधाए यार हाल वरी कहिड़ा आहिनि मुआरो छोकिरो आहे न मिठल ओ रातो को घर न आहे मुंहिंजो न को ॾस आहे न को पतो थो पए ख़बर ई कोन्हे त वियो अलाए काॾे वयो हूंदो चोरी ते कंहिं संगत सां गॾु तूं अॼु आयो अची परेशान थियो आहीं ए मिठल अहिड़ो कोन्हे जो चोरी करे हा साईं तुंहिंजो छोरो चोरी कोन कंदो आहे अरे शर्म कोन थो अचे अब आलमा जेकॾहिं तूं चाहीं त तुंहिंजे भाउ जो रिश्तो अकबर खान जी धीअ सां तोखे कराए ॾियां नानी सियाणी ॻाल्हि त लख जी कई थी पर मां दिलि ॿधी नथो सघां कि सुभाणे अकबर खान इनकार कयो त असां ॿिन्ही जी दिलि में नफ़रत अची वेंदी अब इहो तॾहिं थींदो न जॾहिं मां उते तव्हांजो वञी नालो वठां हा या तव्हांखे ज़ाहिर कयां त तव्हां मूंखे हेॾे मोकिलियो आहे जे असांखे ज़ाहिर न कंदी त उते छा वञी ॻाल्हाईंदी अब्बा इहो मुंहिंजो मथो अछो इहो रिश्ता कराईंदे थी वियो आहे उते छा ॻाल्हाइणो आहे छा न ॻाल्हाइणो आहे इहो तूं बस मूं ते छॾे ॾे तव्हांखे ज़ाहिर कोन कंदसि पोइ ठीकु आहे नानी साणी ॻाल्हि खे भली चोरे ॾिस हा छो न नज़ीरा मां वञी ॻाल्हि चोरियां थी पर मुंहिंजी ॻाल्हि ॿुध जेकॾहिं इहो रिश्तो थी वियो न त अब मां बि तुंहिंजे दर तां भली महकाए वेंदीसांइ नानी सियाणी तोखां मेह न रखंदासीं पर ॻाल्हि आहे त कम पकोसीं नानी सियाणी पर असां वरंदी लाइ कॾहिं इंतजार कयूं मां नानी सियाणी विझंदी आहे रधे पके में पाणी तव्हां बेफिक्र थी वेहो अल्लाह भलाई कंदो सुभाणे तव्हांखे अची वर्दी ॾेई वेंदसि नज़ीरा जे अदा बादल जी उतां शादी थी वई तुंहिंजी ज़िंदगी ठही वई आलम नानी सियाणी बुक खां वॾा ज़ोर लाईंदी थी सघे थो त अकबर खान तुंहिंजे करे राज़ी थी वञे बाक़ी बानो बेगम खे राज़ी करण ॾाढो मुश्किल आहे रेस अकबर खान जी अधु मिल्क जो वारिस बणिजी वेंदो अधु मिल्कियत अकबर खान किथे पंहिंजी न्याणीअ खे ॾींदो पुट जो औलाद अथसि कोन भला क़ब्र में खणी वेंदो छा इहो पंहिंजी धीअनि जे नाले कराईंदो अलाह भलाई कंदो मतां बि इहो रिश्तो थी वञे ॾींहं में ख़बर पइजी वेंदी ॾिसूं त छा थो थिए
मुझो पुट वियो त आखिर वियो केॾां? जदो सॼो ॻोठ रुली आहे ॼणे ॼणे खां पुछा ॻाछा कई अथनि को ॾस पंध पए कोन थो। आलम सां मिलियो वे? आलम सां त कोन मिलियुसि पर बादल ई वराम खां पुछा ॻाछा कयनि। आलम खां पुछा करी हा न, खणो करे आलम सां गॾु हूंदो आहे। ईअं बि थी सघे थो आलम शहर उनखे कंहिं कम सां मोकिलियो हुजे। ठीकु आहे आलम सां मिलां थो। मुंहिंजो त साह वञे, तोखे परवाही कान्हे। आठ करे त मां बि न आहियां न वेठो, दर दर ते पुछा कई दोस्तनि खां यारनि खां हिन खां हुन खां, पर साईं पतो ई नथो। कॾहिं बि बग़ैर ॿुधाइण जे नाहे वेंदो। अलाए हिन वक़्तु कहिड़े हाल में हूंदो मुंहिंजो पुटु। हाणे तोखे ख़बर पवंदी त ॿियनि खे बदनाम करण जो अंजाम छा थींदो। अरे जेकॾहिं तुंहिंजो लाश बि तुंहिंजे माइटनि खे मिले न त मुंहिंजो नालो मटाए छॾिजे। अकबर खान, मूंखे मारण सां बि तुंहिंजे दिल खे सुकून कोन मिलंदो, छो जो मां तुंहिंजे दिल जो नासूर बणिजी चुको आहियां। नासूर बुढा तव्हां वञो ॿाहिरि सभई। अरे बात खोल, छा कयो आहे तो मुंहिंजी न्याणीअ सां? चओ। कुझु न आहे कयो मूं न सां। बानू बेगम, मां त कमु पको करे आई आहियां, हाणे मिठाई कॾहिं थी खाराईं? बस रिश्तो पको थी वञे मिठाई में पूरे छॾींदी सही। जॾहिं चवी बानू बेगम, नज़ीर ऐं आलम खान खे तव्हां ॾांहुं मोकिलियां? उन्हनि सां तो इहा त ॻाल्हि न कई आहे न त तोखे असां मोकिलियो आहे। छा भला तो मूंखे ॿार समझो आहे छा? ईअं कीअं कंदसि? उन्हनि जी राय मां तो छा समझो? बानू बेगम, उन्हनि खे त इहो ई ख़ौफ़ हुयो त किथे बानू बेगम असांखे रिश्ते खां जवाब न ॾेई छॾे। ठीकु आहे माई सियाणी, तूं वञ नज़ीरा ऐं आलम खे वठी अच, अकबर बि हिते ई हूंदो। मां अॼु ई वञी थी आलम खान वारनि सां मिलां, ईअं सम्झ त सुभाणे हू तो वटि हूंदा। भला इहे छोकिरियूं काथे आहिनि? शरबत खे झगड़ो ठाराए वठी आ। तोखे त ख़बर आहे शरबत सां मुंहिंजो गुज़ारो कोन हूंदो आहे। वाह नानी सियाणी पोइ विझंदी आहे रधे पके में पाणी। मूं तव्हांखे इज़त बख़्शी, तव्हां मुंहिंजी इज़त सां खेॾियो। हाणे तोखे ख़बर पवंदी त तुंहिंजो अंजाम छा थींदो। अंजाम वरी कहिड़ो? मारे छॾींदे न, भली मारे छॾ मूंखे। तुंहिंजी ज़िंदगीअ खे मां मौत खां वधीक बदतर कंदुसि। हाणे तूं छा थो सम्झी तूं त ॿियनि खे बदनाम करण खां पोइ तूं सुकून सां सुम्ही सघंदे? बुढा जी बाबा साईं। इन छोरे सां अहिड़ो असर कयो इन छोरे सां जो पंहिंजनि पेरनि ते न बीह सघे। अवां बेफिकर थियो बाबा साईं, इहो कम जो आहे, हॾी सां न मिलाईंदोसांस। अहिड़ो इन जो असर कयो जो मुंहिंजा कन ॿुधनि, अखियूं ॾिसनि, न छॾियो हिनखे, वठोसि। रानी को न दीजा पानी प्यार। हाँ हाँ पिया रही थी। मां चवां तो त मूंखे पानी पिया, तूं पंहिंजो पाण खे ठाही ऐं सिंगारी थी, एॾी ठाऊ कीअं निभागी कंहिं जाइ जी।
चयम न त प्यारे थी ऐं तू अल्ले बकरी धनारन जा धक माना ए नमू तो के बात बंद कर बात या दातुली ऐं सिकी लथी पंहिंजे ॿाहिरनि जे घर में हूंदी कर हिते पंहिंजा कन उभा रखंदी कर त घाटो भञी विझंदो सां एडी वॾी ॻाल्हि त न हुई जो मारण शुरू कयो थी। हाँ मूंसां थी सवाल जवाब कर तूं ये कोन सुधरंदी जेसी ताईं मां तुंहिंजी पुठीअ तां खल कोन लाहींदुसि। को निभागो है छोरा इनके मारण सा तुझे फलांद पूरो थी दो दर्द ने जो दरिया ये दुनिया दर्द ने जो दरिया। अम्मा ये बाहर आए नी खर दिमाग ट्रई हिक बे का वधिक बद दिमाग तू कोशिश कंदी कर त इनन के को बहानो न मिले। एहसासन जे हेडे सफर में घड़ी नोखा ये दुनिया दर्द ने जो दरिया। दसाई न राणा खान जा पर निकरी आया है वो वडे रेस सा तो फोन करे राणा होश में रहियो किथे आहे सदाई रेस अकबर के खिलाफ खलू कोटी तो अस्सलाम वालेकुम अस्सलाम जड़ा खुश आयो बाहर ए जड़ा खान काले पे वञो बाबा तव्हां ॾे आयो आहियां मूंॾे ख़ैर में चाचा विठल पुट जो 2 ॾींहंनि खां को ॾस पतो कोन्हे। छा 2 ॾींहंनि खां वठी मिठल गुम आहे? असां त सम्झो त तव्हां हुनखे कंहिं कम सां मोकिलियो हूंदो। न चाचा जड़ा मूंखे मिठल जी का ख़बर न आहे। साजन सवाई जो मेलो लॻल आहे थी सघे तो मिठल ओॾां वियो हुजे। जे मेले ते वञे हा न त असांखे ज़रूर ॿुधाए वञे बगैर ॿुधाइण जे बि गुत हणी सघे थो। एॾो ख़ैर ज़िम्मेवार कोन्हे। चाचा मां मिठल जे दोस्त वटां जांच कयां थो हला कंदो ख़ैर सां। बाबा महिरबानी करे मूंखे इहा जल्दी जांच ॾेई यार मुंहिंजो त साह मुठ में अल्लाह भलाई कंदो चाचा तव्हां परेशान न थियो। जडहीं खां कई थई रुसामा ओ कारो वगो लहे ई नथो। अदा वरी कंहिंजे पोयां वठा कई थी? अदा गुल मस्तानी जो नंबर पे मिलायो हुन नंबर बंद आहे यार। मलार थोड़ो सोच हाणे त शादी कई थी विसारे छॾ मस्तानी खे। मस्तानीअ खे विसारिया चरियो थियो आहे मस्तानी मुंहिंजी दिल में घर कयूं वेठी आहे। अजायो अची हुन जे पोयां छितो थियो आहे केर आहे किथां जी बला आहे इहा बि त तोखे ख़बर कोन्हे। अदा गुलू हिक न हिक ॾींहुं मां मस्तानी सां जरूर मिलंदुसि। कब्र में वञी मिलजो बाक़ी हिते त तव्हांजो मिलण मुश्किल आहे। अहिड़ी बददुआ त न ॾे भा हाय दुश्मन त न आई न। अरे मलार तुझो भाई त आहियो तॾहिं त समझायां थो इन इश्क जे चक्कर में नाच। इश्क त लॻी चुको आहे अदा हाणे जेकॾहिं मूंखे मस्तानी न मिली न त मां चरियो थी वेंदुसि। चरिया अथनि तुंहिंजा दुश्मन मल्हार ईअं न थींदो अलाह कंदो मस्तानी तोखे मिलंदी। ईअं अदा दुआ कर त मौला सणाई करे
मां चवे तो बी हमारा से कभी कम गुलू थी तो तुझो अज हटजी विम चरन मां अरे मोटो थाया कया मां पूरो हां कौन बा बाबे जे बची तू भजू गाने पोया हाल भजू बे आका तो बी अरे छाए जोरा बाबा अम्मा सा मिलण आयो कम गुलू करण आयो अरे हट कया न टुनी के पूरो निभागो भजू गाने रे अरे जाओ सुल्तान तू तो वही आलम खान जी कच्छ में वेही रही हाणे मूंखे बि त ॿुधाए न त मां काजी कच्छ में वञी विया राणा खान ये रनन वारा ताना हणण छॾे ॾे मक़सद जी ॻाल्हि कर ताना कोन थो हणां सुल्तान मक़सद जी ॻाल्हि थो कयां आलम खान तव्हांखे छोरी छा ॾिनी तव्हां सभु कुझु विसारे वेही रहियो सभु कुझु विसारे वेही रहियो त आलम खान तव्हां सां कहिड़ियूं कहिड़ियूं चिठियूं कयूं ऐं तव्हां पलांद में उनखे छा कयो असां त कुझु न कयो बाक़ी तूं छा कयो अकबर खान खे सुल्तान कॾहिं बि हिक हथ जी ताड़ी नाहे वॼंदी हिक हथ जी ताड़ी मां तव्हांजे आसिरे पियो विढ़ां उन्हनि सां ऐं तव्हां उन्हनि सां ठाव करे वेही रहियो असां हार नाहे मञी बाक़ी कुझु वक़्त लाइ ख़ामोश ज़रूर थी विया आहियूं पर विसारियो कुझु बि नाहे त पोइ ॿुधाए न ॿुधाए सुल्तान त छा करण वारा आहियो जॾहिं वक़्तु आयो न त सभु कुझु कंदासीं त पोइ सुल्तान तूं हीअं कर पहिरियां आलम खान जूं हमदर्दियूं हासिल कर ऐं हमदर्दियूं हासिल करण खां पोइ भर में वेही हणी कुखारी बंदूक ईअं करण सां तव्हांजे मथां को शक बि कोन कंदो आलम खान सां जॾहिं विड़ियुसि त गाए वॼाई विढ़ंदुसि बाक़ी चोरी इहो कुते वारो चक न हणंदुसि पोइ आलम खान तव्हां खां ॾाढो आहे छा जोड़े ॾाढो आहे जेकॾहिं आलम खान खे रस्ते तां हटाइण चाहियो था त इन मथां चोरी वार करणो पवंदो अकबर खान जी पूरी ताक़त आलिम खान आहे ऐं आलिम खान जी पूरी ताक़त अकबर खान आहे इन्हनि ॿिन्ही मां अगरि हिक खे बि ख़तमु कंदासीं न सम्झ ॿिए जी चेल बि चिॿी थी वेंदी ॾिसो हिन खे इहा ॻाल्हि सम्झ में अची वई पर हिन सुल्तान खे इहा ॻाल्हि केरु सम्झाए मां सभु सम्झां थो मूंखे सम्झाइण जी ज़रूरत न आहे राणा खान पहिरियों वार आलम खान जे मथां करे चुको आहियां ॿियो वार कॾहिं करणो आहे इहो मूं सोचे रखियो आहे बस कुझु इंतज़ार कयो त पोइ हाणे सुल्तान ॿियो वार असां ॿई गॾु कंदासीं ऐं असांजे उन वार मां आलम खान बची कोन सघंदो पर हिकु ॻाल्हि चङे नमूने यादि रखजांइ सुल्तान त जेकॾहिं आलम खान बची वियो त पक ॼाण असां कोन बचंदासीं ये दुनिया आहे लहर लहर में लका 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 ये दुनिया